अउ हाँ, एकरो साड़ी देखाहूँ संगवारी हो, गोद भराई साड़ी न वो। ले लिए संगवारी हो मोर। ले डरे हो संगवारी हो, ले डरे हन। अच्छा, तो साड़ी को पहनी हुई नहीं। अइसने ला देव मैं। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत करत हन आज के नवा व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, हमन आहन संगवारी हो रायपुर। अउ रायपुर काबर आहन संगवारी हो, आप मन ला टाइटल अउ थंबनेल देख के तो पता चल ही गिस होही। अउ बाकी बहुत सारा अलग-अलग वैरायटी के अलग-अलग हमन ह साड़ी देखत हन। यहाँ ठीक है, भरा भरा लग रहा है। भरे भरे लगत नहीं? हाँ? हाँ, ओकर से तो यहाँ आए हवन। ये पूरा साड़ी देखत संगवारी हो, मिलेगा ना, सारा चीज मिलेगा, जैसे अउ नीचे गे हवय बहुत सारा अलग-अलग साड़ी लाए बर, देखे बर। आप मन ला भी देखावत हन का का रेट, कइसन कइसन साड़ी हवय। इतना सारा साड़ी देख रहे, इतना सारा साड़ी देख रहे, विचित्र सारा। देख सकते हो, हाथ दे। तो पूरा चोरा बोरा कट रही पूरा। हैं? का हो गया? बहुत सारा देखेन संगवारी हो, बहुत सारा पसंद आइस हवे, देखा ना का का लेबो तेला। सब तो ले नहीं सकन। लेकिन लेबो, 10 पीस लेबो, कम वाला लेबो, मस्त वाला लेबो। हाँ। कैसे लाइन गोल हो गई का? अरे यार, पता नहीं कैसे हो गया। तो कंप्यूटर बंद हो गया का? वो बंद हो गया ना यार। अरे, तो संगवारी हो मन हा 14 ठो साड़ी ले हन अउ एती तीन ठो साड़ी ले रहे हन। देख सकथो भैया मन मस्त। ये वो जो ट्रेंडिंग चलत रहिस ना इंस्टा में, कलरफुल वाला। ये मोर कलर, ये मोर बहन के। हाँ, ये ज्यादा अच्छा लगे थे। ये तो घाव कैसे करे? तीन ठो ले हस का? कि चार ठो ले हस? ए माँ बर हरे। अच्छा। मोर माँ बर। हाँ, तोरेच माँ बर। प्रीति दे भाई, मैं नहीं देता पैसा ला। हाँ। एमे सस्ता वाला भी आथे वो, लेकिन वजन नहीं रहे। हाँ। सॉफ्ट और अच्छा लगथे कि माँ बर। एमे लचक अच्छा है कि। अच्छा। अच्छा ला। झिल्ली धर के ला रहे हो ऊपर ले। एती देखो महारथी मन एती बैठे संगवारी हो। तीन प्रोडक्ट दिखाए लगे तोला ना। बड़े महारथी, कावेरी बुक डिपो के मालिक, ओनर। ये हो गया एक चीज। ये केएचडी स्पोर्ट्स के मालिक, ये पूरा पंडरी मार्केट के मालिक, पूरा रायपुर पंडरी के मालिक। बहुत सारा साड़ी, साड़ी संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली लाइन गोल हो गिस हे, लाइन आगे और ये सब साड़ी ले हन। एखर बन गे, एखर। एखर तो बन गे। हाँ, एखर मन के बचे हवा। भैया दिलाऊंगी। हाँ, चल ठीक, ठीक। अच्छा दिखत हे कलर। हाँ। मोर मम्मी लाल पसंद हे, तेखर से लाल पसंद करे हूँ। अउ ये लाल बहुत पहन जाना तुम्हें। हाँ। मेरे पापा को भी, हाँ। ये वाला पसंद है। ये साड़ी। तो रेट बता देता ना, हल्का वाला साड़ी दिखाते हैं, ये रेट के है। फिर ऊंचा साड़ी बेचेंगे तो, हाँ, समझ में नहीं। चलो। बोले एक ही चीज है ना, नहीं, ते आए अतेक दूर से आए, मोर काम से आए हैं, है ना? ये समझ ले मोर तरफ से गिफ्ट है, जो भी समझ के समझ ले। हाँ। है ना? ठीक। मोर काम है ना, इसने होना चाहिए कि मतलब यूनिक होना चाहिए, अलग हट के। ठीक। देवत ना पैसा। एकदम बढ़िया भैया, हाँ। जबरदस्त बात। सही। पैसा तो ग्राहक पैसा मायने नहीं रखे, तो प्यार मायने रखते। प्यार मायने, ग्राहक से कमाना है, अपन जो कर रहे हैं काम, वो उसमें अपन ताकत लगाए। हाँ। अपन इसमें कचर कचर करेंगे ना तो काम नहीं होगा, मन खट्टा हो जाएगा। क्यों? सही बात। किशन भैया। ये बिल, हाँ भैया, बताओ। यही बात बोला ना कि एकदम सही बात। जब अतना भी दुकान देखे हो ना, मतलब कई ठन दुकान में प्रमोशन करे बर गे हो, लेकिन जो मालिक मन से बात करे जो अलग है ना, ओकर मन के ना थोड़ा एटीट्यूड है, लेकिन तोर में जो देखे हो ना, 3000 वो अलग। ये वाला पूरा करत हूँ। ठीक है। ठीक है, पूरा कंप्लीट। ठीक। पूरा कंप्लीट है ओकर। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 31, 36, 37, 38, 39। कंप्लीट। पूरा क्लियर है, ठीक है। मतलब अब 1000 बस बचे हवे, जेला भैया दिही तोला। ये। ठीक है। बाकी पूरा अपन मन के हो गया। बचे थे ना, हाँ। उल नथी करत हन तुरंत थोड़ी देर में, है ना? और कुछ बोल। सुन ना, वो साड़ू ने मैं गुंडा बना देना, हम शॉपिंग कर रहे हैं। अच्छा, हाँ, पकड़ के जात हन ऐसे करके। तो संगवारी हो, हमन फाइनली साड़ी ले डरेन, अउ आप मन ला दुकान ला दिखाथन संगवारी हो, पंडरी कपड़ा मार्केट। और ना संगवारी हो, यहाँ से रद्दा से आहू ना संगवारी हो, गेट नंबर 10 हरे संगवारी हो। यहाँ आप मन ला देख सकथो, साड़ी के पूरा मेला लगे 2026, 10 अगस्त से 30 सितंबर तक के संगवारी हो। अउ कतना कतना रेट में मिली, चलो आप मन ला बताथन। आर आर सन्स होलसेल विक्रेता संगवारी हो, भैया के व्यवहार भी एक नंबर लगिस, एकदम मस्त व्यवहार के हवय। आप मन आके, अउ यहाँ मतलब पंडरी कपड़ा मार्केट में संगवारी हो, होलसेल के दुकान तो बहुत सारा मिलही आप मन ला, लेकिन ना संगवारी हो, सिंगल जो कपड़ा है मात्र यही दुकान में मिलथे। आप मन फिर से देख लो संगवारी हो, 10 नंबर गेट हवय पंडरी कपड़ा मार्केट, और यहाँ के दुकान, होलसेल दुकान आर आर सन्स। यहाँ पास एकर सिंगल वाला मिलथे, मतलब सिंगल सिंगल मिल सकथे। और वो वाला जो सामने है ना संगवारी हो, वो वाला वहाँ आप मन ला होलसेल के कपड़ा के दुकान मिलही, और यहाँ सिंगल सिंगल पूरा सामान मिलथे। चलो संगवारी हो, घर चलथन। संगवारी हो, फाइनली साड़ी आगे घर में। का होगे? ये एकदम महंगा खरे। ये? तो मतलब ना, मतलब देखे तो अपन खादी ना वो। देखो संगवारी हो, ये हाथ दे। हैं? का चुन्नी प्रिंट कथे का इला? ये बुंदी बुंदी रहथे, चुन्नी प्रिंट कथे ना? ब्लाउज कैसे अलग कलर है वो? अरे, गजब। का होगे? पैसा वाला मन लेथे ना वो। त ले ना, बता ना, साड़ी 1300-1400 लगा है। अब बताओ का कइसे हवय, अब बताओ। मतलब मैं लाने रहे हंव 1700-1500 में, तेला मोला बोलत रहे हो। हैं? का शुरू शुरू करत हस? हैं? का इसने हरे? तो साड़ी कतना? कतना खरे ते बता। नहीं, वहाँ होलसेल में ले सकता है, मोर बहिनी। हाँ। नहीं, सही पड़े इसमें। तुमन होलसेल में ले हव? हाँ, होलसेल में ले हन। इसने दुकान में नहीं सब। हाँ। कैसे कैसे हो गया, वो नहीं छोटी। खोल के देखना, तब तो पता चली। इला खोलना, इला खोलना, देखा, तिल खोलना। पहिने तीच में खरे ना। हैं? कुल मिला साड़ी कतना खरे, उतना बन। हैं, 2600। फोन पे काम उतना पैसा नहीं है। यार, देख ले, ना देख ले, ना देख। फोन पे खबर दुकान। आओ ना। मत दे ले, एकला काबर खोलबे, है ना? मतलब सबो अलग अलग वैरायटी खरे ना, पूरा अलग अलग लान दे हैं। अब ये है ना, 220 की हरे, अच्छा ना भाई ना, 220 की हरे। 230। 30 वो? इसका कितना? 220 का। 230। इसने दे। हमन ला इसने दे। 50। जबकि ये मन यूनिक दिखथे, दिखे बर। अइसने ला देव मैं ह। 40-50 रुपये लगे इसका। 40-50, 50 रुपये, 45 रुपये जोड़े। हैं? हाँ, अइसे गाँव डहान लेबे त 100 में दिही ना। के रुपये में ले रहे हो? 100 में ले रहे हो? ले बता। अरे, वो बंडल में लेबे ना, बंडल में त 25 रुपया, 25 रुपया पड़तीस। पूरा महंगा पड़े त। ले बता। अच्छा, साड़ी खोल के देखे ना। एला हमन खोल के देखे हैं। एक खोल के देखे ना, एक खोल के देखता, एक नंबर ही सब है। का गिजले करत हस? ते का करत? मोर बाहिर लगत जोर से। काला जानत हस? हो गे नहीं? हैं? का खोज खोज के लाने। सब अलग अलग वैरायटी के धर ले। नहीं, नहीं। हैं? वो ह 240 से 255, मतलब सब 250 के भीतर के हरे। अइसे दुकान उकान में लेबे त 300 ही लगाही, 300, 350। अइसने ल देखा, हाँ, आराम से लगाही, नग हवे कि के? अब वो वाला मन नहीं हुई, तब वो 400, 300 लगा। अब हमन गेन त हम होलसेल में दे दिस है नहीं, एक नंबर मस्त। दूसरा जगह नहीं देना। हाँ, दूसरा जगह नहीं दिया। अब वो जगह सिंगल भी देथे, वो होलसेल में भी देथे, तेकर वजह से दिस हवय वहाँ। अच्छा, तो साड़ी भी हो। अच्छा, तो यार, त माता रानी बेटी से, हम भारी, भारी छाटा। साड़ी, साड़ी। तोर भात उकना तो। का साग हे? करेला अउ लौकी। ओपन हो गया। अच्छा दिखत हे। बहुत अच्छा है। देख। आज सस्ता साड़ी रहिथे ना, तो ब्लाउज ला चेंज कर देथे ना ओमन हा। ब्लाउज एक तो वही रहिथे, मस्त। हाँ, बहुत सारा साड़ी, मस्त मस्त साड़ी रहिथे। 500। हाँ, हाँ। मैं 100 साड़ी ज्यादा देखा। हाथी वाला। हाथी आया झूम के। हैं? आओ। अरे, अपन दिवाली ना। मस्त हे साड़ी। तो संगवारी हो, देख सकते हो, हमर शॉपिंग हो गे। और ना संगवारी हो, वहाँ मस्त मस्त सा ये साड़ी मिलथे। अगर आप मन भी जाहू ना संगवारी हो, त एक बार वो दुकान ला जरूर विजिट करहू। आप मन ला लोकेशन भी बताए हवं, पंडरी कपड़ा मार्केट रायपुर, गेट नंबर 10 संगवारी हो, गेट नंबर 10 से हल्का से लेफ्ट लेबे, आप मन ला मिल जाही। और साथ में ना संगवारी हो, हमन शॉर्ट वीडियो बना हन, ओमे आप मन ला ओकर नंबर भी मिल जाही। तो बाय बाय संगवारी हो, मिलथन। अउ हाँ, एकरो साड़ी ल देखाहूँ संगवारी हो, गोद भराई साड़ी न वो। ले लिए संगवारी हो, मोर ले डरे हो संगवारी हो, ले डरे हन। कर गोद भराई साड़ी, पर्सनल साड़ी न वो। आओ, दिला के जाओ, आगे। तो चलो, bye bye, bye bye. Bye bye. Bye bye, bye bye.